अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, वेलकम टू खलियास प्रोडक्ट। प्यारा दोस्तों, आज असां लेक्चर नंबर 24 में सिखंदासीं मैनी एंड एफ यू मच एंड ए लिटिल जो इस्तेमाल। दोस्तों ही तमाम इंपॉर्टेंट टॉपिक है, सो मुकम्मल ॾिसजो इन खे, वीडियो के लाइक कमेंट कीजियो ऐं चैनल के सब्सक्राइब लाजमी कीजियो। थैंक यू। प्यारा दोस्तों, आज असां छा सिखंदासीं। दोस्तों आज असां सिखंदासीं यूज़ ऑफ मैनी एंड एफ यू, यूज़ ऑफ मच एंड ए लिटिल ऐं उन जा कुछ मिसाल ऐं प्रैक्टिसिस। अचो दोस्तों लेक्चर के स्टार्ट कयूं था। प्यारा दोस्तों, सब खां पहिरियां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त जीअं त पाण एडजेक्टिव सिखी रहिया आहियूं, एडजेक्टिव जा मुख़्तलिफ़ पाण मिसाल सिखिया हुआ। एडजेक्टिव डिग्रीज़ में कीअं इस्तेमालु थींदो आहे, डिग्रीज़ जा पाण 3-4 लेक्चर पढ़िया, उन में पाण इहो पढ़ियो त डिग्रीज़ कहिड़ी हूंदियूं आहिनि, पॉजिटिव, कंपेरेटिव ऐं सुपरलेटिव, उन्हनि जा क़ाइदा कहिड़ा हूंदा आहिनि, किथे वरी पोइ पाण वटि जिते कन्फ्यूजन थी पए पाण खे मोर ऐं ER में EST ऐं मोस्ट में, त उनखे क्लियर कयोसीं। हाणे पाण वरी हिननि जो इस्तेमालु सिखूं पिया, मैनी, एफ यू, मच एंड ए लिटिल। त तव्हांखे इहो मालूम हुअणु घुरिजे त हे बि पंहिंजा एडजेक्टिव आहिनि, सिफ़त आहिनि। ठीकु आहे, तव्हांखे इहो त मालूम आहे त सिफ़त छा हूंदो आहे। सिफ़त उहो लफ़्ज़ हूंदो आहे जेको कंहिं बि इस्म खे वाज़े कंदो आहे, उनजे बाबति कुझु ॿुधाईंदो आहे, उनजे तइदाद जे बाबति कुझु ॿुधाए, उनजे मिक़दार जे बाबति कुझु ॿुधाए, उनजे गुण जे बाबति कुझु ॿुधाए, कुझु उनजे अणगुण ॿुधाए, मतिलबु त कुझु न कुझु पाण खे इस्म जे बाबति ॿुधाईंदो आहे, वज़ाहत बयानु कंदो आहे उन इस्म जे बाबति। ठीकु आहे, उनखे पाण सिफ़त चवंदा आहियूं। त दोस्तों मैनी, एफ यू, मच एंड ए लिटिल हे बि पाण वटि एडजेक्टिव आहिनि जेके कंहिं बि इस्म जो तइदाद या मिक़दार पाण खे ॿुधाइनि था। अचो दोस्तों हिनखे जेको असां मिसालनि जी मदद सां सम्झूं था। आई हैव ए लिटिल वाटर इन दी बोतल, मतिलबु त मूं वटि बोतल में तमामु थोरो पाणी मौजूदु आहे। त दोस्तों हिते ॻाल्हि थिए पई थोरे पाणीअ जी, सही आहे। लफ़्ज़ आहे पाण वटि हिते वाटर जेको पाण वटि इस्म आहे, ऐं हिते लफ़्ज़ आहे पाण वटि ए लिटिल जेको इहो वाज़े करे रहियो आहे त पाणी जी ॻाल्हि थिए पई। ठीकु आहे, त हीउ पाणी जेको आहे इहो थोरो आहे या घणो आहे, केतिरो आहे, त यानी हीउ पाण वटि एडजेक्टिव आहे। आई हैव ए लिटिल वाटर इन दी बोतल, मतिलबु त मूं वटि तमामु थोरो पाणी मौजूदु आहे बोतल में। देयर आर मैनी बुक्स इन दी लाइब्रेरी, लाइब्रेरी में केतिरा ई किताब मौजूदु आहिनि। देयर आर ए फ्यू पीपल इन द मार्केट, मार्केट में तमामु बाज़ार में तमामु थोरा माण्हू मौजूदु आहिनि। देयर इज़ मच शुगर इन दी जार, डॿी में या पोइ भरणी में तमामु तमामु घणी खंडु मौजूदु आहे। देयर इज़ मच फ्लोर इन दी बैग, कटे में या थैले में या बोरी में तमामु घणो अटो मौजूदु आहे। त दोस्तों हिते तव्हां इहो सम्झो, हिते जेके मिसाल ॾिनल आहिनि इहे इन करे मूं हिते ॾिना आहिनि त जीअं तव्हां इहो सम्झी सघो त इहे सभु जेके आहिनि से एडजेक्टिव कीअं आहिनि। त तव्हां इहो ॾिठो त हिते कंहिं न कंहिं इस्म खे हे जेको ज़ाहिर कनि पिया, त इस्म जे तइदाद खे ज़ाहिर कनि पिया या इस्म जे मिक़दार खे ज़ाहिर कनि पिया। त अगरि तइदाद आहे त घणो आहे, थोरो आहे, अगरि मिक़दार आहे त घणो आहे, थोरो आहे, उनखे ज़ाहिर कनि पिया। त अचो दोस्तों हाणे हिन जी नेचर जी पाण खे ख़बर पइजी, हाणे अॻिते हिनखे पढ़ूं था। दोस्तों सभ खां पहिरियां असां इहो इस्तेमालु सिखूं था त मैनी एंड एफ यू जो इस्तेमालु कीअं थींदो आहे, उनखां पोइ पाण मच एंड ए लिटिल जो इस्तेमालु पढ़ंदासीं। दोस्तों सभ खां पहिरियां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मैनी एंड एफ यू तइदाद खे ज़ाहिर कनि था, उन्हनि जो इस्तेमालु काउंटेबल नाउन्स सां थींदो आहे। मतिलबु त अहिड़ा इस्म जिन खे पाण ॻणे सघूं, जीअं फ़र्ज़ु कयो बैग ऑफ फ्लोर। ठीकु आहे, त हाणे हिकु अटे जी बोरी, 2 अटे जूं बोरियूं, 3 अटे जूं बोरियूं। ठीकु आहे, या किताब आहे त हिकु किताब, 2 किताब, 3 किताब, 4 किताब, 5 किताब, माना अहिड़ा इस्म, अहिड़ा नाला जिन खे पाण 1, 2, 3, 4, 5 करे ॻणे सघूं, उहे पंहिंजा काउंटेबल नाउन्स आहिनि जेके तव्हांखे पहिरियां शुरूआती लेक्चरनि में मूं पढ़ाया हुआ। त दोस्तों हिते ॻाल्हि थिए पई, जेकॾहिं तव्हां कंहिं बि इस्म जो तइदाद ज़ाहिर करणु चाहियो था ऐं उहो इस्म जेको आहे उनजी नेचर कहिड़ी आहे, काउंटेबल नाउन, मतिलबु त उनखे पाण 1, 2, 3 करे ॻणे सघूं था। त पोइ अगरि उहे काउंटेबल नाउन आहिनि त पोइ उन्हनि सां मैनी एंड एफ यू जो इस्तेमालु थींदो। ठीकु आहे, हाणे अचो हिन जी माना ते अचूं था। दोस्तों मैनी जी माना कहिड़ी आहे, मैनी जो मतिलबु आहे सिंधी में केतिरा ई, घणा, घणियूं या वरी केतिरियूं। मतिलबु त हिते तइदाद खे ज़ाहिर कयूं पिया त हिते केतिरो तइदाद आहे, घणो तइदाद आहे, थोरो तइदाद आहे। ठीकु आहे, इहो हिनखे ज़ाहिर कयूं पिया। दोस्तों उनखां पोइ पाण वटि एफ यू, एफ यू जो मतिलबु सिंधी में आहे थोरा या थोरियूं, घटि तइदाद खे ज़ाहिर करण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। दोस्तों सभ खां पहिरियां त पाण इहो सिखियो त मैनी एंड एफ यू जो इस्तेमालु काउंटेबल नाउन जो तइदाद ज़ाहिर करण जे लाइ थींदो आहे। ठीकु आहे, हाणे तव्हांखे हिन जी लफ़्ज़ी माना ख़बर पइजी त मैनी जो मतिलबु आहे केतिरा, ठीकु आहे, घणा, एफ यू जो मतिलबु आहे थोरा या थोरियूं। त दोस्तों तव्हांखे इहा ख़बर पइजी हूंदी त जिते ॻाल्हि थी रही हुजे घणनि शयुनि जी,
ऐं उहे इसम पाण ॻणे सघूं त पोइ उते मैनी जो इस्तेमालु थींदो। ऐं जिते ॻाल्हि थी रही हुजे तइदाद जी कंहिं क़िस्म जी लेकिन उन जो तइदाद थोरो हुजे त पोइ उते इस्तेमालु थींदो FU। अचो हिन खे वधीक मिसालनि सां वाज़े कयूं था। जीअं फ़र्ज़ु कयो पाण वटि हिते आहे देयर आर मैनी स्टूडेंट्स इन दी क्लास, मतिलबु त क्लास में केतिरा ई शागिर्द मौजूदु आहिनि। ठीकु आहे, त हिते घणनि शागिर्दनि जी ॻाल्हि थिए पई त शागिर्द जेके आहिनि उनखे पाण ॻणे सघूं था 1 2 3 4 5 6 7 करे। ठीकु आहे, काउंटेबल आहे, इन करे पाण हिते इस्तेमालु कयो मैनी। ठीकु आहे, शागिर्द केतिरा हुआ घणा हुआ। ठीकु आहे, इन जी करे पाण हिते इस्तेमालु कयो लफ़्ज़ मैनी। उन खां पोइ दोस्तो हिते आई हैव मैनी बुक्स टू रीड, मूं वटि केतिरा ई किताब आहिनि पढ़ण जे लाइ। बुक्स पाण 1 2 3 4 5 करे ॻणे सघूं था। ठीकु आहे, ऐं किताब जेके मूं वटि मौजूदु आहिनि उहे तमामु घणा आहिनि। ठीकु आहे, थोरा न आहिनि, घणा आहिनि, त पोइ हिते लफ़्ज़ इस्तेमालु थियो मैनी जो। दोस्तो देयर आर अ फ्यू स्टूडेंट्स इन दी क्लास, वरी हिन जो ॿियो मिसाल अची वियो त क्लास में तमामु थोरा शागिर्द मौजूदु आहिनि। हाँ, शागिर्दनि खे पाण 1 2 3 4 करे ॻणे सघूं था। ऐं हिते FU छाजे लाइ लॻो, FU इन जे लाइ लॻो जो हिन जी लफ़्ज़ी माना आहे थोरा या थोरियूं। किताब में जेके क्लास में जेके शागिर्द मौजूदु आहिनि उहे तमामु थोरा आहिनि, इन करे हिते लफ़्ज़ इस्तेमालु थियो FU जो। उन खां पोइ पाण वटि हिन में वधीक मिसाल आहे आई हैव अ फ्यू ड्रेसिस टू वियर, मूं वटि पाइण जे लाइ तमामु थोरा कपिड़ा आहिनि। ठीकु आहे, तमामु थोरियूं ड्रेसिस आहिनि। त ड्रेस खे बि पाण ॻणे सघूं था, 1 ड्रेस 2 ड्रेस, जीअं पाण चवंदा आहियूं 1 कपिड़ो, 1 कपिड़े जो जोड़ो, 2 कपिड़े जा जोड़ा, 3 कपिड़े जा जोड़ा, ईअं ड्रेस आहे। ठीकु आहे, त हिते इस्तेमालु थियो FU। त प्यारा दोस्तो, तव्हांखे यूज़ ऑफ मैनी एंड FU सम्झ में अची वियो हूंदो। तव्हां हिन जे बाबति कमेंट में सवाल करे सघो था। दोस्तो वरी तव्हांखे थोरो समराइज़ करे वञा थो। दोस्तो मैनी एंड FU जो इस्तेमालु उते थींदो आहे जिते कंहिं बि इस्म जो तव्हां तइदाद ज़ाहिर करणु चाहियो, लेकिन ही उन्हनि इस्मनि जे तइदाद खे ज़ाहिर करण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे जेके पाण 1 2 3 करे ॻणे सघूं। ठीकु आहे, ऐं उन्हनि मां मैनी उते इस्तेमालु थींदो जिते तइदाद घणो हुजे, FU उते इस्तेमालु थींदो जिते तइदाद थोरो हुजे। दोस्तो उन खां पोइ हिन में मिसाल आहिनि, जीअं फ़र्ज़ु कयो मैनी जो हिते तव्हां वटि मिसाल आहे त हिते तमामु घणियूं शयूं मौजूदु आहिनि। ठीकु आहे, पाण मैनी जो इस्तेमालु कंदासीं। हिते थोरियूं शयूं मौजूदु आहिनि त हिते पाण FU जो इस्तेमालु कंदासीं। दोस्तो उन खां पोइ हाणे अचूं था मच एंड अ लिटिल ते। मच एंड अ लिटिल छो इस्तेमालु थींदो आहे? प्यारा दोस्तो, मच एंड अ लिटिल मिक़दार खे ज़ाहिर कनि था। हुते पाण इहो पढ़ियो त मैनी एंड FU तइदाद खे ज़ाहिर कनि था। तइदाद मतिलबु त नंबरनि खे ज़ाहिर कनि था। ऐं हिते मच एंड अ लिटिल मिक़दार खे ज़ाहिर कनि था, यानी अमाउंट खे ज़ाहिर कनि था। उन्हनि जो इस्तेमालु अनकाउंटेबल नाउन सां थींदो आहे। मैनी एंड FU जो इस्तेमालु काउंटेबल सां थींदो आहे। ऐं जेकॾहिं इस्म पाण वटि काउंटेबल न हुजे, अनकाउंटेबल हुजे, त पोइ तव्हां हिन खे सम्झी चुका आहियो त मच एंड अ लिटिल जो इस्तेमालु थींदो। मच जी लफ़्ज़ी माना आहे घणो, घणी, केतिरो ई, केतिरी ई। हिन खे पाण इस्तेमालु कंदा आहियूं सिंधी में। दोस्तो उन खां पोइ पाण वटि अ लिटिल आहे। अ लिटिल जो मतिलबु आहे थोरो या थोरी। प्यारा दोस्तो, जेकॾहिं तव्हांखे मैनी एंड FU जो इस्तेमालु अची चुको आहे सम्झ में, त पोइ तव्हां ही बिल्कुलु आसानी सां सम्झी चुका हूंदव त उहे नाउन जिन खे पाण ॻणे सघूं त उन्हनि सां मैनी एंड FU जो इस्तेमालु थींदो। उन जे ई वरी ख़िलाफ़ में जेकॾहिं पाण वटि अनकाउंटेबल नाउन हुजनि, अहिड़ा नाउन हुजनि, अहिड़ा इस्म हुजनि जिन खे पाण ॻणे न सघूं ऐं उन्हनि जी अमाउंट पाण ज़ाहिर था करणु चाहियूं, उन्हनि जो मिक़दार पाण ज़ाहिर था करणु चाहियूं, त पोइ पाण लफ़्ज़ इस्तेमालु कंदासीं मच ऐं अ लिटिल। जेकॾहिं मिक़दार तमामु घणो हूंदो त पोइ मच इस्तेमालु थींदो, जेकॾहिं मिक़दार तमामु घटि हूंदो त पोइ अ लिटिल इस्तेमालु थींदो। प्यारा दोस्तो, मिसाल आहे पाण वटि जीअं देयर इज़ मच वाटर इन दी टैंक, मतिलबु त टांकी में पाण वटि तमामु घणो पाणी मौजूदु आहे। ठीकु आहे, त हिते पाणी जेको आहे इन खे पाण 1 2 3 4 5 पाणी ईअं करे नथा चई सघूं, लेकिन पाण हिन खे इहो चई सघूं था त घणो पाणी आहे या थोरो पाणी आहे। सही आहे, त हिते लफ़्ज़ इस्तेमालु थियो इन जे करे मच। हिते पाण हिन जो तइदाद न, लेकिन पाण हिन जो मिक़दार ज़ाहिर करणु चाहियूं पिया। ठीकु आहे, त मिक़दार घणो हुजे या थोरो हुजे त पोइ तव्हां मच एंड अ लिटिल जो इस्तेमालु कंदा। हिते मिक़दार पाण वटि तमामु घणो आहे त पोइ पाण हिते मच जो इस्तेमालु कयो। प्यारा दोस्तो, उन खां पोइ पाण वटि मिसाल आहे देयर इज़ अ लिटिल वाटर इन दी टैंक, टांकी में तमामु थोरो पाणी मौजूदु आहे। हाणे पाणी जेको आहे उहो पाण ॻणे नथा सघूं 1 2 3 करे, ऐं उहो थोरो आहे, इन करे अ लिटिल इस्तेमालु कयोसीं। प्यारा दोस्तो, उन खां पोइ पाण वटि हिते मौजूदु आहे देयर इज़ मच नॉइस कॉल मी लेटर, हिते तमामु घणो शोर आहे, मूंखे बाद में कॉल करियो। इहो आमतौर ते पाण चवंदा रहंदा आहियूं। त दोस्तो गोड़ जेको आहे उनखे पाण 1 2 3 करे ॻणे नथा सघूं। ठीकु आहे, ऐं गोड़ थोरो आहे या घणो आहे उहो तव्हां हिते मच या पोइ अ लिटिल सां इस्तेमालु करे सघो था। अच्छा दोस्तो, उन खां पोइ पाण वटि प्रैक्टिस आहे हिननि जी। जीअं फ़र्ज़ु कयो वी डोंट नीड मच सैंड, असांखे
तमामु घणी मिटी जी ज़रूरत न आहे। जीअं कम में पाण मिटी हलाईंदा आहियूं न, रेती पाण हलाईंदा आहियूं, त हिते ॻाल्हि थिए पई त असांखे घणी रेती जी ज़रूरत न आहे। वी नीड अ लिटिल वाटर, असांखे थोरे पाणी जी ज़रूरत आहे। आई गेव दी कैट अ लिटिल मिल्क, मूं ॿिली खे थोरो खीरु पीआरियो या खीरु ॾिनो। मैनी कैंडिडेट्स फेल्स एंड अ फ्यू कैंडिडेट क्वालिफाई दी CSS एग्ज़ाम, केतिरा ई शागिर्द फेल थी वेंदा आहिनि ऐं तमामु थोरा शागिर्द क्वालिफाई कंदा आहिनि CSS एग्ज़ाम खे। प्यारा दोस्तों, मिसाल है देयर आर अ फ्यू बायर्स इन दी शॉप, दुकान में तमामु थोरा ग्राहक मौजूदु आहिनि। हाउ मच मिल्क डू यू नीड, तव्हांखे केतिरो खीरु घुरिजे। यू हैव मेड मैनी मिस्टेक्स प्लीज़ रिपीट दी लेसन, तव्हां केतिरियूं ग़लतियूं कयूं आहिनि, तव्हां पंहिंजो सबक़ु वापसि खां दोहरायो। ठीक है दोस्तों, अॼु जो लेक्चर हिते कंप्लीट थो थिए, पर मिलूं था अॻे लेक्चर में। चैनल खे सब्सक्राइब लाज़मी कजो, वीडियो खे लाइक ऐं कमेंट भी कजो। थैंक यू, अल्लाह हाफ़िज़।